मुंबई के मीरा भाईंदर शहर में रह रहे बंजारा समाज के व्यक्ति, जिसकी आकस्मिक मृत्यु हो गई थी। परिवार उनके पार्थिव शरीर को गांव ले जाना चाहते थे, पर आर्थिक हालात सही न होने के कारण उन्हें असमर्थता हो रही थी। ये बात बंजारा समाज के कार्यकर्ता को पता चली। उन्होंने तुरंत ऑल इंडिया बंजारा सेवा संघ AIBSS के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री शंकर पवार साहब को कॉल किया और पूरी घटना की जानकारी दी। पवार साहब ने देर न करते हुए तुरंत ही उनके संस्थान द्वारा फ्री एम्बुलेंस सेवा मुहैया करवाई और पार्थिव शरीर उनके गांव विजापुर रामपुर सिंदगी तक पहुंच गई समय अनुसार। हम सभी ऑल इंडिया बंजारा सेवा संघ के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री शंकर पवार को दिल से आभार व्यक्त करते हैं। आइए सुनते हैं अंत में क्या कहा पीड़ित परिवार। जय सेवालाल। जय सेवालाल। आपण अशोक जाधव, जिनका सुबह में नागपुर से निधन हुआ है और उनको हम यहाँ से भगवती से बीजापुर कर्नाटका के लिए लेके जा रहे हैं और हमको एम्बुलेंस दिया है ऑल इंडिया बंजारा समाज के अध्यक्ष शंकर पवार साहब, जिन्होंने हमको एम्बुलेंस करके दिया है। नमस्कार, जय सेवालाल। मार भाईर बेटा मुंबई मा हॉस्पिटल मा मरगो तो, वोन जकोण शंकर पवार एम्बुलेंस फ्री दिनोच, मुंबई ती रामपुरे तांडेन आया ताणे वोन फ्री दिनोच, वोन भगवान ठीक रकाड़े। 1 अक्टूबर 2023 के दिन मुंबई के मीरा भाईंदर शहर में रह रहे बंजारा समाज के रवि केतावत नामक व्यक्ति, जिसकी आकस्मिक मृत्यु हो गई थी। परिवार उनके पार्थिव शरीर को गांव ले जाना चाहते थे, पर आर्थिक हालात सही न होने के कारण उन्हें असमर्थता हो रही थी। ये बात बंजारा समाज के कार्यकर्ता को पता चली। उन्होंने तुरंत ऑल इंडिया बंजारा सेवा संघ AIBSS के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री शंकर पवार साहब को कॉल किया और पूरी घटना की जानकारी दी। पवार साहब ने देर न करते हुए तुरंत ही उनके संस्थान द्वारा फ्री एम्बुलेंस सेवा मुहैया करवाई और पार्थिव शरीर उनके गांव अपाईपल्ली, वानापट्टी डिस्ट्रिक्ट, तेलंगाना तक पहुंच गई समय अनुसार। हम सभी ऑल इंडिया बंजारा सेवा संघ के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री शंकर पवार को दिल से आभार व्यक्त करते हैं। आइए सुनते हैं अंत में क्या कहा पीड़ित परिवार। शंकर पवार साहब, अपना मीरा रोड में एक एक्सीडेंट हुआ है। उनका पिताजी, अपना लड़का रवि है, जो अपने को लेके जाने का शंकर पवार साहब एम्बुलेंस दिए है अपने लिए, वनपर्ती के लिए जाने के लिए, अपने को हेल्प की है फ्री में, बंजारा सेवालाल के लिए। उसके लिए आभार और नमस्कार और जय जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। राम राम, जय सेवालाल। आज हमारा अपाईपल्ली तांडो, वनपर्ती जिल्ला, तेलंगाना राष्ट्र। आज हमार गोरेर माटी होता आज मीरा रोड, बॉम्बे। आज होता अनुकोकुंडा एक इन्सिडेंट ये होतो वोन। आज आपण गोरे समाज अध्यक्षुडु शंकर पवार भिया आज हमेन ambulance free service करताने तेलंगु हमार तांडे लंगु बॉडीन घरे लंगु तोड़ जरासु वो सेवालाल आशीष लेलकाल भियान रेवणकर केताने आज हम से भियान हमार गोर समाज, हमार तेलंगाना राष्ट्र, तेलंगाना वडकी ती तेलंगाना राष्ट्र केला वनपर्ती जिल्ला केला अपाईपल्ली तांडे, मेन अपाईपल्ली तांडेन आज बॉडीन तेलंगु देमलो जो भियान जय सेवालाल केते वो धन्यवाद केरेचा। मार सारे भारतीय सारे शतकोटि गुरुवाइन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वाट, मलके मुजाळो सुभाष चव्हाण। आज हम कांई केते वाला तो तमला सामने आपण शंकर पवार भियार बगे लोक कांई कांई केते केन, कांई मुख्य वागी विषय केतो कांई बार, जो हरेक मनक्या कांई बार श्रीमंत रच, लखपती रच, सावकार रच, करोडपती रच, पण दान धर्म देवाळ कांई बार घणे कम रच। दान धर्म देवर मन कांई बार रेनी। आजी चावच, आजी चावच, आजी चावच कच। जो दान धर्म देवाळ मन कांई बार केवल 100 माई कांई बार पाच मनक्यार मन रच, वसे माई कांई बार एक महादानी कोई रतो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भिया। एक्चुअली लारे जमानेम ओन कांई को भगवान कांई बार ओन केन मिलो कांई को तू जो जमी प्रिया गोर गरीबेरो सेवा कर, जो कांई बार दीन दलित लोकेरो समाजेरो सेवा कर, तू जो करकेन सेवालाल महाराज शिवा भगवान दोई भळंग कांई बार मेलेच कांई को जना ऊ भगवान से जो हरेक लोकुर सेवा करोच ई शंकर पवार भिया। का कतो हम काचा की क एक लोकन पिसा रप्या घणे बक्कळ पण देर मन रेनी। आज आपण समाजे माई तीन मिनक्या घणे मोठे सावकार छ, हनु दान धर्म देते रस। जो अब ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शंकर पवार भिया तो नाम लेलदो म। हनुज एक जो हमलालेरो महान भक्त छ किशन भाऊ राठोड भिया, ई कांई बार घणो ई भी दान धर्म करतो रच। किशन भाऊ राठोड भिया कांई बार हमलालेरो महान भक्त छ। हनु आज को एक सेकंड लकीसा बंजारा का सकाचा अथवा कांई बार घणो मोटो तिरुपतिरो लक्ष्मी तिम्मारो भक्त छ श्री नरेंद्र राठोड करन केन ऊ यादगिरी माई रच, ऊ भी घणो दान धर्म करतो रच। ओर बदले ये तीनी कांई बार ब्रह्म विष्णु महेश नी भगवान आपण समाजे मेलो छ। ओर बदले कांई बार हम कांई काचा की भगवान जनु तीनी कांई बार आयुष आरोग्य सुख संपत्ति देणो, हनु कांई बार आयुष कांई बार 130 वर्ष उम्र देणो, 130 वर्ष, 130 वर्ष उम्र देणो कुछ प्रार्थना मांगू छु। का कतो कनाई कांई बार आचे लोक रतो कांई बार आचो वच, बल्ला रको तो बल्ला वच, जे बदले कनाई आचे लोकुन कांई बार जो भगवान कन गेतो कांई बार ओन स्वर्ग मळच कच, जो पाप केतो कांई बार नरक मळच कच, जे बदले जो अत पुण्य पाप धर्म कर्म से अत भगवान मिलनो छ, ओ बदले तम पुण्यरो काम केतो कांई बार ते भगवान ऊपर पुण्य मळच, ओ बदले आदर्श कांई बार आचो काम करो, आचो नाम कमाओ, आचो जो कांई बार काम करन कांई बार तम नाम कमाए तो कांई बार तमेन घणो पुण्य वच। अब आपण जो समाजे माई ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय डॉक्टर शंकर पवार भिया शिलपाटाम कांई बार एक गुड़ी कांई बार पाणीम डूबरी ती, ओन भी लाखों रुपया खर्च करन कांई बार, आज करोड़ रुपया खर्च करन कांई बार ओन नवीकरण कररो छ शंकर पवार भिया। हनु कांई बार भू कैलाश देवस्थान, भू कैलाश देवस्थान बांधलो छ, भू कैलाश देवस्थान केन तांडरा माई। हनु जो ई शंकर पवार भिया जो म देखुटो जो कांई बार घणे लोकुन दान धर्म करतो रो शंकर पवार भिया। ओ बदले हम कांई काचा की असे मनक्यान कांई बार याडी तुळजा भवानी आची रकाणु प्रार्थना मांगाचा। जो कांई बार मनक्यार मन आचो रतो कांई बार ओन भगवान दान धर्म देतो रोच। जो मन आचो रतो कांई बार भगवान कांई देनी। ओ बदले हम कांई काचा की आचो मन, आचो दिल, आचो कांई बार मनस रेणु प्रार्थना मांगू छु। म तो कांई बार घणो पुण्यवंत छु। मन घणे लोक दान धर्म करते रच। आजे लोक मन कई एक लोक कांई बार 1000, 500, कई शंकर पवार भिया तो घणो मोटो दान करेलो मन, लोकुन केणु न केणु जे कुनी म, हनु नरेंद्र राठोड भिया भी घणो मोटो दान करेलो, अशंग आपण किशन भाऊ राठोड भिया मन दान करेलो छ, ओ बदले हम कांई बार असे बक्कळ लोकुन दी हमें दान दे मिले छ, उन बदले हम कनाई भी कांई बार उनुर नाम लेते राचा, कुण दान कररो छ, उनुर नाम लेते राचा, कोई कतराई कानी पेटेम बळ, वो हम उनुर नाम लेते राचा। पक्का मलके मुचला सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल, ओळी वागड़ी फाल्ट खोळे मला माफी करो, जय।